बलांगीर पुलिस को सफलता लक्षाधिक टंकार कप सिरप सहित बलांगीर सहरर कुख्यात कप सिरप माफिया राजा जेना को गिरफ्त कर राति अधिया कप सिरप चालाण बेले राजा को काबू करिछि स्वतंत्र पुलिस टीम 20टी पेटी रे थिबा 500 बोतल कप सिरप जबत कर माफिया राजकुमार ओरफ राजा जेना दीर्घदिन बेआईन निशा कारबार चलाइथिबा बेले पुलिस ताकू नजर रखिथिला। गतकाली साप्ताहिक बजार निकटरे कप सिरप चालाण पई प्रस्तुति चलाइथिबा बेले राजा को काबू कर जाइथिला। राजार सहयोगी राजकुमार मेहर फेरार हो जाइथिबा नै सांबादिक सम्मेलन में बलांगीर एसडीपीओ सरोज उपाध्याय सूचना दैछन्ती। जबत कप सिरप बजार मूल्य 1.5 लाख टंका हेबो बोली टाउन पुलिस सूचना दैछि। हमर बलांगीर पुलिस पाई गोटे बड़ सफलता मिली। बलांगीर पुलिस आईएससी नेतृत्व में हमर टीम फॉर्म होता हमर कप सिरप जो बलांगीर चली मिशन मोड रे केमती कप सिरप बलांगीर पूरा इराडिकेट करूँ से मिशन मोड रे आम काम करूँ। काली आमको खबर मिलता जे जड़े लोक हाटपदापड़ार से छकरे किसी कप सिरप नहीं कि से ठिया बोली कड़े ट्रांसपोर्ट करता से खबर पाई आमर टीम स्पेशल स्क्वाड आम इमिडिएट रेड करथिला आ रेड रे से पिला को आम अप्रेंड करथिलु ता ना राजकुमार जेना बोली अप्रेंड करथिलु तार ठारु आम 500 बोतल प्राय 20 कार्टून रे 500 बोतल कप सिरप जबत होईची एवं से पिला को आम गिरफ्त करी ता भितर आउ जने भी थिला राजकुमार मेहर बोली से ताकू भी आम अब्सकॉन्ड कर जाई ताकू आम अरेस्ट करिवु।